बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। माय यूट्यूब फैमिली सब कैसे हैं जी? ठीक हैं, खैरियत से हैं? आज आप लोगों के साथ एक बहुत बड़ी और बहुत ही अच्छी खबर शेयर करने जा रहा हूँ। वो ये है कि अमेज़न जो है ना वो पाकिस्तान में आ गया हुआ है। फाइनली अमेज़न ने पाकिस्तान को सेलर्स लिस्ट में डाल दिया हुआ है। हम अब पाकिस्तान से क्या कर सकते हैं, अपनी प्रोडक्ट्स को अमेज़न के ऊपर बेच सकते हैं। अच्छा, इस वीडियो के अंदर जो मैं बताने जा रहा हूँ वो ये है कि एक तो गुड न्यूज़ शेयर करनी थी, दूसरा ये कि अमेज़न को पाकिस्तान में लाने के लिए किन लोगों ने अपना किरदार अदा किया है, ठीक है? वो बात करेंगे। अगर आपके पास इन्वेस्टमेंट है, मीन के कोई प्रोडक्ट है, तो आप इससे कैसे लाखों करोड़ों कमा सकते हैं, इस पर बात कर लेते हैं, ठीक है? उसके बाद अगर आप स्टूडेंट हैं और आपके पास कोई इन्वेस्टमेंट नहीं है, ठीक है? तो आप इससे कैसे हज़ारों में, लाखों में कमा सकते हैं, इस पर बात कर लेते हैं, ठीक है? और उसके बाद अमेज़न एफबीए क्या चीज़ है, अमेज़न एफबीएम क्या चीज़ है, ठीक है? प्रोडक्ट लिस्टिंग क्या होती है, प्रोडक्ट हंटिंग क्या होती है, ठीक है? इसके ऊपर हम लोग बात करेंगे। और कैसे लेट्स सी अमेज़न और दराज़ को भी कंपेयर कर लेते हैं कि हम प्रोडक्ट्स वगैरह कैसे लॉन्च वगैरह करेंगे, वो सारी चीज़ें। अच्छा, और लास्ट में हमने ये बात करनी है कि हम जो अमेज़न के ऊपर है, कौन-कौन सी प्रोडक्ट्स बेच सकते हैं। चलिए मैं पहले यही बता देता हूँ कि हम अमेज़न के ऊपर कैसे कौन-सी प्रोडक्ट्स बेच सकते हैं। ये देखिए जी, मैंने amazon.com पर गया हूँ, तो यहाँ पर आप देखें ज़रा, ये डिलीवर टू पाकिस्तान है, ये हमारे पास यहाँ पर जाएँ प्रोडक्ट्स के ऊपर, ठीक है? आल डिपार्टमेंट। तो आप इसके अंदर आर्ट्स एंड क्राफ्ट्स में जा सकते हैं, ऑटोमोटिव आप बेच सकते हैं, बेबी से रेलेवेंट अगर आप कुछ करना चाह रहे हैं वो, ब्यूटी एंड पर्सनल केयर के बारे में बुक्स आप लोग यहाँ पर बेच सकते हैं, कंप्यूटर्स बेच सकते हैं, ठीक है? किंडर स्टोर है हमारे पास, इलेक्ट्रॉनिक्स की चीज़ें हम लोग यहाँ पर बेच सकते हैं, मेंस फैशन, वुमेन्स फैशन, गर्ल्स फैशन, बॉयज़ फैशन, डील्स, हेल्थ से रेलेवेंट हम चीज़ें बेच सकते हैं, होम एंड किचन से रेलेवेंट कोई भी प्रोडक्ट्स बेच सकते हैं, ठीक है? इंडस्ट्रियल से रिलेटेड हो सकता है, लगेज हम यहाँ पर लेट्स सी के सेल आउट कर सकते हैं। इसके अलावा हमारे पास सॉफ्टवेयर हैं, स्पोर्ट्स का और आउटडोर्स की हम लोग लेट्स सी प्रोडक्ट्स वगैरह बेच सकते हैं। ये एक कंप्लीट लिस्ट है जो कि हम लोग यहाँ पर बेच सकते हैं। रिस्पेक्टेड फैमिली मेंबर्स, मेरी कोशिश ये होती है कि आप लोगों के साथ वो न्यूज़ शेयर की जाएँ या ऐसी चीज़ें शेयर की जाएँ कि जो कि सर्टिफाइड हों, जो कि अप्रूव्ड हों। अभी ये कैसे अमेज़न पाकिस्तान के अंदर आ गया हुआ है, ये वेरीफाई है, ये नहीं है। ये प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान इमरान खान साहब ने 12 और पहले ये ट्वीट किया था। मैं आपको पढ़ कर सुनाई देता हूँ। अ ग्रेट डेवलपमेंट एज़ अमेज़न हैज़ फाइनली अप्रूव्ड दैट आवर sellers can export their goods through their system. Amazon starting operation in Park will open opportunities for our youth as it will enable a new breed of young men and women entrepreneurs to join the export market. ये देखिए जी, 12 आवर्स पहले इमरान खान साहब ने ये ट्वीट किया हुआ है कि फाइनली ये बात सच है कि अमेज़न पाकिस्तान में आ गया हुआ है। अच्छा, इनको लाने के लिए, अमेज़न को पाकिस्तान में लाने के लिए जिन बड़े लोगों ने लेट्स सी अपना रोल प्ले किया है, उनमें बड़े जो नाम है वो एक तो हैं सीईओ हैं एक्सट्रीम कॉमर्स के सर सनी अली। ये पिछले 2-3 साल से लगे हुए थे कि अमेज़न पर आओ, अमेज़न पर आएँ जनाब। और ये हम बात करेंगे, इसके ऊपर भी बताना है कि आप लोग वीबीसी कैसे ले सकते हैं, वीडियो बूटिंग कैंपस के अंदर कौन-कौन से लेट्स सी हमारे पास पड़े हुए हैं कोर्सेज़ हम कर सकते हैं, ठीक है? इसके अब डिटेल में बात करेंगे इंशाल्लाह। सनी अली साहब हैं हमारे पास, ठीक है? जो एक्सट्रीम कॉमर्स है वो कौन-कौन से हमें कोर्सेज़ ऑफ़र कर रही है, वो भी मैं आपको बता देता हूँ, ठीक है? ये देखें जी, आप यहाँ से सीख सकते हैं। एक अच्छा, अगर आप लोग चाहते हैं कि आपको वीबीसी का अकाउंट या लेट्स से इनेबलर्स का अकाउंट चाहिए जिसके अंदर डिफरेंट कोर्सेज़ हैं, उसके ऊपर भी मैं वीडियो बनाऊँगा कि आप कैसे अप्लाई कर सकते हैं फ्री के अंदर और कैसे आप लोग ट्रेनिंग ले सकते हैं, आपने स्टार्ट कहाँ से करना है, ये सारी की सारी मैं आपको बताने जा रहा हूँ। अगर आप न्यू हैं और आप चाहते हैं कि ये वीडियो काफ़ी आपके लिए हेल्पफुल है, वैल्यूएबल है, ठीक है? और नई-नई वीडियोज़ आपको अमेज़न से रेलेवेंट कोर्सेज़ से रेलेवेंट चाहिए और आप अर्निंग करना चाह रहे हैं, तो मेरा नाम अलीशर काशिफ़ है, तो मेरा यूट्यूब चैनल अलीशर काशिफ़ को प्लीज़ सब्सक्राइब कर लें, ठीक है? और साथ ही बेल के आइकन को ज़रूर प्रेस कर दें ताकि न्यू-न्यू जो वीडियोज़ हैं या नोटिफ़िकेशंस हैं, वो आप तक आती रहें और आप लोग लर्निंग करते रहें और अर्निंग करते रहें। अच्छा जी, जो एक्सट्रीम कॉमर्स है, इससे आप लोग ये देखिए, आपके पास एफबीए के कोर्स कर सकते हैं, ठीक है? वर्चुअल असिस्टेंट का कोर्स कर सकते हैं, ठीक है? आप लेट्स सी के अमेज़न किंडल के बारे में जानना चाह रहे हैं,
یا ڈفرینٹ دراز کے بارے میں، یہ سارے کے سارے آپ 100+ کورسز ہیں جو کہ پڑھے ہوئے ہیں، یہ ہم لوگ یہاں سے سیکھ سکتے ہیں. میں یہ اس کو ڈیٹیل میں بعد میں بتاؤں گا. اچھا جی، جو ہمارے پاس دوسرا بڑا نام ہے، دوسرا کہہ لیں یا فرسٹ کہہ لیں، یہ سر دونوں لیٹس سی کے کمپیٹ کر رہے ہیں امیزون کے اندر، ای کامرس کے اندر. ٹھیک ہے، ای کامرس کے اندر سر ثاقب اظہر صاحب ہیں جو کہ سی ای او ہیں انیبلرز کے. ٹھیک ہے، اور آپ یہاں پر کون کون سے کورسز کر سکتے ہیں وہ بھی میں آپ کو بتا دیتا ہوں. ٹھیک ہے، آپ کے پاس جو انیبلرز ہے وہ آپ کو کافی سارے کورسز آفر کر رہا ہے. یہ دیکھیں جی ہمارے پاس کہ آپ نے امیزون کا اکاؤنٹ مینیج کیسے کرنا ہے. ٹھیک ہے، امیزون کا جو سیلرز ڈیش بورڈ ہے اس کو کیسے کرنا ہے آپ لوگوں نے. ٹھیک ہے، اور اسی کے بعد ورچوئل اسسٹنٹ کی ٹریننگ ہے. ٹھیک ہے، آپ کے پاس ویڈیو سیریز کافی سارے مٹیریل پڑا ہوا ہے جس کے تھرو ہم لوگ ارننگ کر سکتے ہیں. اچھا، ہم نے بات کر لی کہ کن لوگوں نے رول پلے کیا ہے کیا کہ امیزون پاکستان کے اندر آئے. تو یہ ایک بہت بڑی خوشخبری ہے، گڈ نیوز ہے ہمارے لیے کہ اس سے کیا ہوگا جب امیزون پاکستان کے اندر آئے گا تو ہمارے پاس جابز ہی جابز ہو جائیں گے انشاءاللہ. کیونکہ ہمارے پاس یہ ایک گولڈن چانس ہے، گولڈن اپرچونٹیز ہیں کہ لیٹس سی میں شاپ اوپن کرنا چاہ رہا ہوں، لیٹس سی میرے پاس پروڈکٹ ہے، تو مجھے کیا کرنا پڑے گا کہ امیزون کے اوپر اکاؤنٹ کریٹ کرنا پڑے گا، وہاں پر پروڈکٹ کی لسٹنگ کرنی پڑے گی، پروڈکٹ کی ہنٹنگ کرنی پڑے گی، اور اس سارے کو مینیج کرنے کے لیے مجھے لوگ چاہیے ہوں گے، ورچوئل اسسٹنٹ چاہیے ہوں گے. ٹھیک ہے، ہاں اب یہ چیز ابھی فائنل ہو جائے گی کہ پاکستان کے اندر اسلام آباد میں یا لیٹس سی راولپنڈی میں، لاہور میں، کراچی میں، فیصل آباد میں کہاں پر امیزون کے ویئر ہاؤس بنتے ہیں، کہاں پر بنیں گے. کیونکہ ہم جو بھی پروڈکٹ وغیرہ بنانا لیٹس سی سیل کرنا چاہ رہے ہیں امیزون کے اوپر، وہ ہمیں سب سے پہلے کیا ہوگا امیزون کے ویئر ہاؤس میں پہنچانی پڑے گی. اور باقی جو لیٹس سی کے مارکیٹنگ ہے، ٹھیک ہے، جو ڈلیوری ہے، وہ سارے کا سارا امیزون خود اس کی سردردی لیتا ہے. اس کو کہتے ہیں امیزون FBA. ٹھیک ہے، امیزون فلفلڈ بائی امیزون. ٹھیک ہے، FBA فلفلڈ بائی امیزون. ٹھیک ہے. اچھا، اب آپ کے پاس انویسٹمنٹ ہے یا پروڈکٹ ہے تو آپ کیسے اس سے یعنی کہ نا ارننگ کر سکتے ہیں. وہ اس طرح پہلے یہ تھا کہ آپ کے پاس پروڈکٹ ہے یا آپ کا بزنس ہے یا آپ کے پاس آپ کی فیکٹری ہے، تو آپ کا جو اسکوپ تھا، جو آپ چیز بیچ سکتے تھے، وہ ود ان پاکستان بیچ سکتے تھے. آپ اس سے ہزاروں کما رہے ہیں، لاکھوں کما رہے ہیں. لیکن اب آپ کے پاس ایک گولڈن چانس ہے، ایک بڑی لیٹس سی ہمیں گولڈ اپورچونٹی مل گئی ہوئی ہے کہ ہم اپنی پروڈکٹ کو انٹرنیشنل لیول کے اوپر بیچ سکتے ہیں. لیکن اس کے لیے ہمیں کچھ چیزوں کا دھیان کرنا پڑے گا. وہ یہ کہ ہمیں اسٹینڈرڈ مینٹین کرنے ہوں گے اور کوالٹی مینٹین کرنی ہوگی. ٹھیک ہے، ایسا نہیں کرنا جیسا کہ دراز کے ساتھ لوگوں نے کر دیا ہوا ہے. لیکن یہاں پر یہ ہے کہ آپ کو کوالٹی اور لیٹس سی کوالٹی اور اسٹینڈرڈ دینا پڑے گا، ادروائز آپ کا اکاؤنٹ سپریس ہو جائے گا. یہ ہو سکتا ہے کہ اگر سارے ہی ہم لیٹس سی کی فالٹی چیزیں دیتے ہیں، 2 نمبری کام کرتے ہیں، تو یہ ہم لوگ میں بھی ہو سکتا ہے کہ ڈیفالٹ لسٹ میں آ جائیں اور پھر سے امیزون لیٹس سی کہ وہ ہمیں سیلرز لیٹس سی لسٹ سے نکال بھی سکتے ہیں. تو اس لیے اگر ہمارے پاس انویسٹمنٹ ہے، ٹھیک ہے، تو ہم اپنی پروڈکٹ لانچ کریں. آپ کے پاس فیکٹری ہے، آپ کے پاس پروڈکٹ پہلے سے ہی ہے، تو پلیز اس کو آپ کیا کریں کہ امیزون کے اوپر اپنا اکاؤنٹ بنائیں، وہاں پر پروڈکٹ کی ہنٹنگ کریں اور لسٹنگ کریں اور بیچیں. اچھا، دوسری بات کرتے ہیں ہم لوگ، اگر ہم لوگ اسٹوڈنٹ ہیں، ہمارے پاس کوئی انویسٹمنٹ نہیں ہے، تو پھر ہم اس سے کیسے لیٹس سی کہ لاکھوں میں کما سکتے ہیں. ٹھیک ہے، اگر ہم لوگ اسٹوڈنٹ ہیں، ہمارے پاس کوئی انویسٹمنٹ نہیں، تو آپ ورچوئل اسسٹنٹ کا کورس کریں، آپ اپنی ڈفرینٹ سروسز پرووائڈ کریں. اچھا، یہ میں آپ کو ڈیٹیل میں اگلی ویڈیو میں بتاؤں گا کہ ایز اے اسٹوڈنٹ ہم اس سے کیسے لاکھوں میں کما سکتے ہیں. ٹھیک ہے، کون کون سی سروس ہم پرووائڈ کر سکتے ہیں. ٹھیک ہے، اور ہم لوگ لیٹس سی کے ایکسٹریم کامرس کے لیے یا پھر انیبلرز کے بوٹ کیمپ کے لیے کیسے اپلائی کر سکتے ہیں، یہ میں سارا آپ لوگوں کو اگلی ویڈیو کے اندر بتانے جا رہا ہوں. ٹھیک ہے، تو اس لیے آپ میرے چینل کو سبسکرائب کر دیجیے گا. ٹھیک ہے. اچھا جی، اس کے بعد ہم لوگوں نے بات کرنی ہے لیٹس سی کہ دراز کی بات ہم لوگوں نے کی ہے کہ دراز پر کوالٹی نہیں تھی. لوگ ہمارے پاکستان کے اندر کہ وہ پسند ہی نہیں کرتے کہ ہم لوگ آن لائن لیٹس سی سیلنگ کریں یا پرچیز کریں. ٹھیک ہے، کیونکہ کوالٹی نہیں تھی. امیزون کا یہ کام ہے کہ وہ اپنی کوالٹی اور اسٹینڈرڈ کو مینٹین کرتا ہے. تو جیسے ہماری پروڈکٹس ایکسپورٹ ہوں گی انٹرنیشنل ہم لوگ انشاءاللہ لیٹس سی کے سیل کر رہے ہوں گے. اس طرح میں عمران خان صاحب سے اور PTI گورنمنٹ سے یہ بھی کہوں گا کہ ہم چیزوں کو امپورٹ بھی کریں، اس کے اوپر ڈیوٹیز چارجز کم کر دیں، اس کے اوپر ٹیکسز کم کر دیں،
ताकि हम बाहर से चीज़ें भी जो हमारे पास क्वालिटी की चीज़ें हैं, जो चीप हैं, वो हम लोग भी बाहर से उनको इम्पोर्ट कर सकें, उनको हम लोग यूज़ कर सकें। तो आज की वीडियो के लिए रिस्पेक्टेड मेंबर्स इतना ही था, दोस्तों के साथ शेयर करना था कि ये हमारे लिए बहुत ही बड़ी खबर है। यकीन करें आप लाखों इससे जॉब्स क्रिएट होंगी। वो कैसे होंगी उनके ऊपर भी हम डिटेल से बात करने जा रहे हैं, ठीक है? तो मैं अपनी तरफ से थैंक यू वेरी मच बोलना चाहूँगा पीटीआई गवर्नमेंट को, इमरान खान साहब को और सर सनी अली साहब को और सर साकिब अज़हर साहब को कि उनकी एक कंटिन्यू एफर्ट्स से ये सारा मुमकिन हुआ है। अब जब अमेज़न आ गया हुआ है, तो साथ-साथ इंशाल्लाह बहुत जल्द पेपाल भी आ जाएगा। पहले क्या होता था कि अगर लेट्स सी कि अमेज़न पाकिस्तान में नहीं था, तो लोग तो पहले भी चीज़ें बेच रहे थे। वो कैसे बेच रहे थे? तो वो कनाडा के अंदर, यूएसए के अंदर, यूके के अंदर, दुबई के अंदर अपनी कंपनी ओपन करते थे और ये एक लॉन्ग प्रोसीजर था कि वो डिफरेंट रूट से हटकर वो कर रहे होते थे सारी चीज़ें। अब क्योंकि पाकिस्तान ने भी अप्रूव कर दिया है, अमेज़न ने भी अप्रूव कर लिया है, तो अब हमारे लिए एक गोल्डन चांस है कि हम इस गोल्डन अपॉर्च्युनिटी से ज़्यादा फ़ायदा उठाएँ और हम लोग हुकूमत पर ना बैठे रहें, ये सरकार के ऊपर ना बैठे रहें कि इमरान खान साहब के लिए ना बैठे रहें कि वो हमें लेट्स सी जॉब्स देंगे तो हम करेंगे। नहीं, अगर आपके पास इन्वेस्टमेंट है, आपके पास प्रोडक्ट्स हैं, आप की फैक्ट्री ओनर हैं, तो अपनी लेट्स सी की प्रोडक्ट्स लॉन्च करें। अगर आपके पास लेट्स सी के इन्वेस्टमेंट नहीं है, आप स्टूडेंट हैं, तो आप क्या करें कि आप सीखें कि हम कैसे अपनी सर्विसेज़ सेल कर सकते हैं, फाइवर के ऊपर, लेट्स सी के अपवर्क के ऊपर, कैसे गोरे क्लाइंट्स को हम लोग घेर सकते हैं और उनसे अर्निंग कर सकते हैं। तो आज की वीडियो के लिए इतना ही। मिलते हैं आप लोगों से नेक्स्ट वीडियो के अंदर। थैंक यू वेरी मच। तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिएगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।